प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन, आप सब्बो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। त संगवारी हो, चेहरा म बड़े जन स्माइल लेके साक्षी सन हमन ह गाड़ी लेके पहुँच गेन अपन शहर ला घूमे बर, काबर कि अभी हमर गणपति बप्पा जगह जगह विराजमान हे ना, तो बस ओकरे दर्शन करे बर निकल गे हन। अउ वैसे भी हमर गाड़ी बैटरी वाले, पेट्रोल लगे नहीं, तो चलो आज घूम लिया जाए अउ सब्बो गणपति बप्पा के दर्शन कर लिया जाए, ऐसे करके हमन आ गे हन। तो चलो आप मन ला आज मोर साथ गणपति बप्पा के दर्शन कराहूँ। हमर पूरा नगर भर के जम्मो जगह के गणपति बप्पा, एकदम सब जगह तो हमन भी नहीं घूमेन, कुछ कुछ जगह छूट गे, तो बस ओकरे दर्शन कराहूँ आप मन ला। तो एकरा चलत हे मोर पाछू म पांड्या स्टोर, काबर कि अभी मैं आए हूँ अपन सहेली गीता ला पिकअप करे बर, काबर कि साक्षी अउ मैं बस घूमत रहेन, मजा नहीं आत रहिस हेबे। त मैं ओला लेगे बर आए हूँ, ओकर पप्पा हरे डॉक्टर, त एतका सारा दवाई ला देखत हे साक्षी, का पता दिमाग बढ़ाए वाला दवाई मिल जाए कहिके वो खोजबीन करत हेबे। ओला तो दिमाग बढ़ाए वाला दवाई नहीं मिलिस, लेकिन हमन ला गीता मिल गे, हमन गीता ला लेके चल देन गणेश जी के दर्शन करे बर। अब चलो आप मन ला गणेश जी के दर्शन करात हूँ मस्त म्यूजिक के साथ। ये वाला गणपति बप्पा राजिम के हरे, मोला मोहल्ला के नाम नहीं पता, लेकिन यहाँ पे बहुत ही ज़्यादा मजा आइस हेबे, काबर कि यहाँ पे बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे, नाच गाना होत रहिस हे। आप मन भी ओरिजिनल वॉइस के थोड़ा सा मजा लो। अउ वहीं बस थोड़ा ही आगे गे हन राजिम में, वहाँ पे भी मस्त सुंदर पंडाल डेकोरेशन हो रहिस हे, जहाँ पे गणपति बप्पा विराजमान रहिस हे, बहुत ही सुंदर लगत रहिस हे। अउ वहाँ पे हमन ला हमर सब्सक्राइबर घलो मिल गे संगवारी, जेन हमन ला मिल के बहुत खुश हो गे। अउ सच बताऊँ, ओकर ले ज़्यादा खुश हमन भी हो गेन कि हमू मन ला हमर सब्सक्राइबर मिल जथे ऐसे कभू कभू त। अउ एकर सेल्फी लेत रहेन हमन ओकर साथ, अउ पहिली ले पता रहतिस कि अतका हमन ला सब्सक्राइबर मिलने वाला हे, त बने तैयार होके जाए रहतेन संगवारी हो। अइसने चलते रहेन मुँह उठा के, जइसने पाएन तइसे। त एकरा गणपति बप्पा के हमन ह स्पर्श करके प्रणाम करे हवन। गणपति बप्पा आप सब्बो झन के मुराद पूरी करे। तो चलो आगे अउ दर्शन करात हव आप मन ला। फिर हमन करे हन चंद्रयान थीम वाला गणेश जी के दर्शन, जे ह बैठे कुम्हार पारा में, जेकर सजावट ना बहुत ही ज़्यादा सुंदर लगत रहिस हे। फिर थोड़ा से आगे बढ़े हन, त हमन ला हमर दीदी जी के घर के आगू म साक्षात शिव शंभू के रूप म गणेश जी विराजमान रहिस हे, जेकर लइका मन एकर खड़े हुए देख सकथव। ए समिति के नाम ना बाल गोपाल गणेश उत्सव समिति से, अउ सच में सदस्य मन ना बाल गोपाल रहिस हे, काबर कि पोस्टर में ना सब्बो लइका मन के ही तस्वीर रहिस हेबे। अउ एकरा जो गणेश जी विराजमान हे, एक कौन से मोहल्ला के मोला याद तो नहीं हे संगवारी हो, सोनकर पारा के हरे शायद। ओकर बाद ना हमन किसान पारा गेन, किसान पारा म बैठे रहिस हे किसान थीम वाला गणेश जी। अउ एकरा ना सब्बो छत्तीसगढ़ी कल्चर ला दर्शाए हे संगवारी हो, देख सकथो गणेश जी ह ना हल चलात हे, खेत म नांगर जोतत हे, अउ ओ कोती दाई ह ना बासी धर के आवत हे। अउ देखो दोनों मुसवा भाई मन ह रापा अउ कुदारी धरे संगवारी। देखो टाटा के रापा धरे हे, आप मन देख सकथो का का लिखाए हे तेला पढ़ लो आप मन भी। फिर नगर के सब्बो छोटे बड़े पंडाल अउ गणेश जी के दर्शन करके हमन चल देन आगे। अउ एक करा बैठे रहिस हे तिरुपति बालाजी वाला थीम के गणेश जी, अउ ए हरे सबसे बड़े मूर्ति, मोला यही लगिस हे। ओकर बाद अउ गणेश जी के दर्शन करके आ गेन हमर मोहल्ला, अउ हमर मोहल्ला के पास में बैठे रहिस हे केदारनाथ थीम वाला गणेश जी, जेकर सजावट न मोर बहुत ही अति मन भागे संगवारी हो। फिर हमर गली कोती अउ गेन, जहाँ पे ये देखो एक अउ गणेश जी विराजमान हे, अउ ए हरे हमर मोहल्ला के गणेश जी बप्पा, अउ आखिरी में आए हन हमर घर के पास में ही। तो संगवारी हो, आज के वीडियो ले बस अतके दूर रखथन। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहा। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद, टाटा।